नमस्कार। ओडिशार तथा ओडिशार बाहर रे समग्र अगणित मोर सदिच्छु शुभेच्छु हिताकांक्षी समस्त श्रोता मानंकु हृदयर गभीरतम प्रदेश प्रणाम करुची एवं पवित्र रज पर्वर हार्दिक शुभकामना जनाऊँगी। मु सुभाष चंद्र कर पंगु लंघयते गिरी मुकम करोति बाचलम। प्रभुंक कृपा मातृकृपा हेले गिरी लंघन करि जाए पंगु आ मुक मध्य बाचाल पलटि जाए। कहिबार उद्देश्य होछि एया कहिबार उद्देश्य होछि एया आपण माने किछि दिन पूर्वरु आज पर्यंत मोर विभिन्न भाषण विभिन्न लैंग्वेज रे इंग्राजी हिंदी ओडिया रे आपण माने सुनी आसीथिले, क्लास अटेंड करिसंती वर्ष वर्ष धरी। तेणु मु आपण मानक पाखरे कृतज्ञ ऋणी एवं आपण माननको मु आउ थरे प्रणाम करूछि। किंतु विशेष भाव रे आज कहिबा को चाहूछि जे जो अर्घ्य भक्ति अर्घ्य प्राय मे मासर ठारू आरंभ करी आज पर्यंत प्रथम रज पर्यंत प्राय 100टी मातृ संगीत भक्ति अर्घ्य आपण मानंकु यूट्यूब माध्यम रे भेटी दिया जाइछि। 1.5 मासरु कम समय भितरे 100 रु ऊर्ध्व आपणकर क्रमांक रे आपण देखि आसुचंती। ता पूर्वरु मध्य जन्मदिन र भेटी तथा भिन्न भिन्न पर्यायर जदि आमे आमर भक्ति अर्घ्य को जदि मिसेइबा ताहले आउ 10-20 मध्य अधिका हो जाई पारे। तेणु आपण मानकर जो आशानुरूप धैर्य एवं आपण मानकर जो शुभेच्छा सदिच्छा ओजाड़ी देइछंती जहाकू पाथेय करी आज मु एही समस्त संगीत भक्ति अर्घ्य निजे लेखिची, निजे स्वर देइची, निजे गाइची एवं आपण मानक ताको किछिटा निश्चित भाव रे अप्रिशिएट करिसंती जोथि पई कि आमे आसिक वर्तमान सुनोछि। तेणु मु समस्तक पई पाखरे मु आउ थरे हृदय निजर कृतज्ञता जनाऊँगी। माँ पाखरे प्रभुंक पाखरे तांकर चरण कमल रे निजको समर्पी दउछि एवं कृतज्ञता जनाऊँगी। एही गीत माध्यम रे एही भक्ति अर्घ्य माध्यम रे आपण श्री अरविंदंकर माँकर जोग प्रणाली को लक्ष्य करिसंती, जीवन दर्शन मध्य देखिसंती। तांकर कृपाबारीर अनुपम दीर्घता विशालता तारि भितर मध्य आपण किछि ना किछि उपभोग करिसंती, उपलब्धि मध्य करिसंती। भक्ति अर्घ्य सहित जीवन अर्घ्य को मिसाई आपण किछि ना किछि उपलब्धि करिसंती एवं आगु को जीवार प्रेरणा निश्चित भाव में पाइथिबे। एथिरे किछि संदेहर अवकाश नाही। एथिरे कृपा अच्छी, कृपाबारी तार प्रवाह आमे देखिचंती, जीवन दर्शन देखिचंती एवं तार आगु को जाइकिर मध्य श्री अरविंदकर दर्शन देखिचंती। भाग्य भविष्यत को मध्य कल्पना करिचंती, असहायतार कहानी शुनिचंती। भविष्यत पई आमको जो दिया जाइए प्रतिश्रुति तारी भितर मध्य अनेक किसी आलोचना पर्यालोचना आरी भितर देखा पाई। तेणु यही माँ कृपारू एवं आपण मानकर सदिच्छा शुभेच्छारू जेहेतु मो भितरे गोटे दर्शनर नुआ प्रवाहटीए होइछि, नुआ रेखाटीए खोलीगला एवं संगीत लेखिबा ओरिजिनाली मत जदि आपण कहती ओरिजिनाली आई एम ए पोएट। विभिन्न भाषा रे कविता लेखिबा मोर होची पेशा थिला। अवश्य सेथिपाई माँ कृपारू ये रास्ता को माँ मत बाछिले नहीं आसिले, सेथिपाई माँ पाखरे कृतज्ञता जोथिपाई कि अंततः ये पर्यंत आमे आसीचु एवं चलीचु। तेणु आउ थरे मु आपण माननको आपण मानकर सदिच्छा एवं शुभेच्छा पाई निश्चित भाव में मु आपनको प्रणाम करी हृदयर गभीरतम प्रदेश माँ श्री अरविंद को तांकर अबारित कृपा पाई एवं मते आनिकरी एही भली एक सुजोग प्रदान करिथिबारु एवं केबे भी गाउ नथिबा एही सुभाष भाई को कविता गीति कविता लेखिबार, अर्घ्य निवेदन करिबार, गीत गाइबार एवं ताकु स्वर दबार सबुजांकर माँकर जो सहायता आपण मानकर सदिच्छा शुभेच्छा एवं आपणकर ग्रहणशीलता एवं आपण माने जो प्रेरणा देइचंती सेथिपाई मु आपणको आउ थरे हृदयर गभीरतम प्रदेश प्रणाम करुची। आशा करुची ये यात्रा आगे चलिबो।
मात्र 1.5 मास भितर आम जदि 100 पर्यंत जाइपारे ताहले निश्चित भाव में आगक जावाई माँ को प्रार्थना करवा एवं यही अर्घ्य भर्ती अर्घ्य आपण मान पाखे भेटी दि जाऊ आशा करुच्ची ताहा आपण मानक निश्चित भाव में यही जोग मार्ग जावाक जीवन मार्ग जावाक सहायता करिवो यही आशा करी एठी रखुची एवं यही पवित्र रज पर्वर हार्दिक शुभकामना आपण परिवार आपणकर बंधु बांधव आपणकर यही पूर्ण जगरे यात्रार सहायता पाई आशा करी एठी मु आपनको आउ थरे प्रणाम करुच्ची माँ को कृतज्ञता देकरी मोर जो बाणी आपण मानक जो आपण मानक प्रेरणार उत्स पाई मु आपनको धन्यवाद दे रहूची। वंदे मातरम नमस्कार। वंदे मातरम नमस्कार। पहली रजर पहली संध्यार प्रथम अर्घ्य मु तोर चिरसाथी मु तोर चिरसाथी मु जेते जेते बही पढ़ुथिली मु जेते जेते बही पढ़ुथिली सेते संदेही हेउथिली मु जेते जेते बही पढ़ुथिली सेते संदेही हेउथिली मनरे असुमारी प्रश्न हेले उत्तर पाउ नथिली उत्तर पाउ नथिली जेते जेते पढ़ुथिली सेते सेते संदेही हेउथिली मनरे असुमारी प्रश्न उत्तर पाउ नथिली उत्तर पाउ नथिली उत्तर पाउ नथिली संशय संदेह सम्मोहन संशय संदेह सम्मोहन जेबे जेबे अटकी जाउथिली जेबे अटकी जाउथिली किछि शुणुथिली किछि भाबुथिली किछि देखुथिली आउ अटकी जाउ नथिली अटकी जाउ नथिली केबे थरे चला पथे केही केबे देखा हेबो साथी हेबो भाबी नेइथिली मार्ग नथिला सरल पथ नथिला सरल यात्रा पथ विशाल चला पथ पंकील विश्वास को साथी करी लंघी गली गिरी पहाड़ अटकिली नाही चालिली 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 अनेक बाट अनेक बाट अनेक बाट जेते जेते बही पढ़ुथिली सेते सेते संदेही हेउथिली सेते संदेही हेउथिली मनरे मो असुमारी प्रश्न उत्तर पाउ नथिली उत्तर पाउ नथिली पचारि चलिथिली उत्तर पाउ नथिली सेही बाटरे काहा शब्दरे सेही बाटरे चला पथरे काहा शब्दरे अटकिली सेही बाटरे काहा डाकरे काहा शब्दरे अटकिली कान डेरी शुणिली
କାହା ଶବ୍ଦରେ ଅଟକିଲି ଡେରି କାନ ଶୁଣିଲି ମଧୁର ମଧୁର କଥା ଦିପଦ ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଲି ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲି କାହା କାହା ଡାକରେ ଅଟକିଲି କାନ ଡେରି ଶୁଣିଲି ମଧୁର କଥା ଦିପଦ ମଧୁର କଥା ଦିପଦ ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲି ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲି ତୁ ଚାଲ ସେଇ ଶବ୍ଦରେ ଶୁଭୁଥିଲା ତୁ ଚାଲ ଆଗେଇ ଚାଲ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଫେଡ଼ି ଦେଇ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ନ କରି ତୁ ଚାଲ ଆଗେଇ ଦୁଶ୍ଚିନ୍ତାକୁ ଦୂରରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ମୁଁ ତୋର ଚିରସାଥୀ ମୁଁ ତୋର ଚିରସାଥୀ ମୁଁ ତୋର ଚିରସାଥୀ ତୋ ପାଖେ ପାଖେ ଅଛି ତୋତେ ବାଟ ଦେଖାଉଛି ତୁ ଚାଲ ତୁ ଚାଲ ତୁ ଚାଲ କିଛି ନ ଭାବି ଦୁଶ୍ଚିନ୍ତାକୁ ଦୂରେ ଫିଙ୍ଗି ତୁ ଚାଲ ଆଗେଇ ତୁ ଚାଲ ଆଗେଇ ମୁଁ ତୋ ସାଥେ ସାଥେ ଅଛି ମୁଁ ପରା ତୋର ଚିରସାଥୀ ତୋ ପାଖେ ପାଖେ ଅଛି ତୋତେ ବାଟ ଦେଖାଉଛି ତୁ ଚାଲ ତୁ ଚାଲ ତୁ ଚାଲ ତୁ ଚାଲ ମୁଁ ତୋର ଚିରସାଥୀ ତୋ ପାଖେ ପାଖେ ଅଛି। ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ନମସ୍କାର। ରଜ ସଜବାଜର ଏହି ଶୁଭ ସନ୍ଧ୍ୟାର ଦ୍ୱିତୀୟ ସମ୍ଭାର ମାଙ୍କ ପାଇଁ ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ମୋ ଜୀବନେ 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 ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ମୋ ଜୀବନେ ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ ହାରିବା ହେଲା ସାତ ସପନ ହାରିବା ହେଲା ସାତ ସପନ ଲଙ୍ଗିଲି ସତଗିରି କାନନ ତୁ ଯେବେଠୁ ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ମୋ ଜୀବନେ ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ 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 ହାରିବା ହେଲା ସାତ ସପନ ଲଙ୍ଗିଲି ସତଗିରି କାନନ ଲଙ୍ଗିଲି ସତଗିରି କାନନ ଥରିଲା ହାତ ଧରିଲା ଅସି ଥରିଲା ହାତ ଧରିଲା ହସି ଅସି କମ୍ପିତ ସ୍ୱରରେ ବିଜୟ ଗୀତି ଟଳମଳ ପାଦରେ ଭରା ଶକତି ଦିଗ୍ବିଜୟ ଲାଗି ବଳିଲା ମତି ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ଜୀବନେ ମୋର ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ଜୀବନେ ମୋର ସେ କାୟାରେ ମୋର ସତ ସିଂହର ବଳ କାୟାରେ ଆସିଲା ସିଂହର ବଳ
ଆଳସ୍ୟ ମୋଠୁ ଗଲା ଦୂରେଇ, ଆଳସ୍ୟ ମୋଠୁ ଗଲା ଦୂରେଇ, ବିଶ୍ୱାସ ହେଲା ବହିଲା ନଈ। ଆଳସ୍ୟ ମୋଠୁ ଗଲା ଦୂରେଇ, ବିଶ୍ୱାସ ହେଲା ବହିଲା ନଈ। ଅଟକାଇ ପାରିନି ମାର୍ଗେ ପାହାଡ଼, ଅଟକାଇ ପାରିଲାନି ବାଟରେ ପାହାଡ଼। ସାଗର ଗର୍ଜନ ମୋତେ କଲା ପାଗଳ, ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ଜୀବନେ ମୋର, ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ଜୀବନେ ମୋର। ନେଲି ମନେ ମନେ ଜିତିବା ସଂକଳ୍ପ, ହାରିବା ହୋଇଲା ସାତ ସପନ। ଲଙ୍ଘିଗଲି ସତ ଗିରି କାନନ, ଲଙ୍ଘିଲି ସତ ଗିରି କାନନ। ହାରି ଯିବାର ଦୁଃଖ ନାହିଁ, ହାରି ଯିବାର ଦୁଃଖ ନାହିଁ। ହରାଇବା କଷ୍ଟ ଦେଉନି, ହାରି ଯିବାର ଦୁଃଖ ନାହିଁ। ହଜାଇବା କଷ୍ଟ ଦେଉନି। ପଛକୁ ଚାହୁଁନି ଫେରି, ପଛକୁ ଚାହୁଁନି ଫେରି। କାନକୁ ଶୁଭୁଛି ବିଜୟ ତରି, ମୋ କାନ ଶୁଣୁଛି ପରା ବିଜୟ ତୁରି। ତୁ ଆସିଲୁ ଯେବେଠୁ ମୋ ଜୀବନେ, ଜିତିବାକୁ ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ, ଜିତିବାକୁ ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ, ଜିତିବାକୁ ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ। ଆଗକୁ ଯିବାକୁ ପ୍ରେରଣା ଦେଉଛୁ, ଆଗକୁ ଯିବାକୁ ପ୍ରେରଣା ଦେଉଛୁ। ବିଜୟ ମନ୍ତ୍ର କାନେ କହୁଛୁ, ବିଜୟ ମନ୍ତ୍ର କାନେ କହୁଛୁ। ହାତ ଠାରି ଦେଖାଇ ଦେଉଛୁ ଆକାଶ, ଆଙ୍ଗୁଳି ଦେଖାଇ ମତେ କରୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ। କହୁଛୁ ଲଙ୍ଘି ଯା ସାଗର ବକ୍ଷ, କହୁଛୁ ଲଙ୍ଘି ଯା ସାଗର ବକ୍ଷ। ତାହା ହିଁ ମୋର ଜୀବନ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ତାହା ହିଁ ମୋର ଯାତ୍ରାର ଲକ୍ଷ୍ୟ। ମୋର ତାହା ହିଁ ଭାଗ୍ୟ। ତୁ ଯେବେଠୁ ଆସିଲୁ ମୋ ଜୀବନେ, ଯେବେଠୁ ତୁ ଆସିଲୁ ମୋ ଜୀବନେ। ଜିତିବା ସଂକଳ୍ପ ନେଲି ମନେ ମନେ। ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ସମସ୍ତଙ୍କୁ